कारी साहब का और इनकी पूरी टीम का, मस्जिद फ़ातिमा ज़हरा लिल बनात के पूरे मुंतज़मीन का शुक्रगुज़ार हैं। बारगाह इलाही में दुआगो हैं कि अल्लाह पाक इस महफ़िल को अपनी बारगाह आली में कबूल मंजूर फरमाए। हम सब का मिल बैठना जमा होना अल्लाह कबूल फरमाए और इस महफ़िल की बरकत से हमें हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सच्ची मोहब्बत नसीब फरमाए, सच्चा आशिक बनाए और सहाबा किराम की हसन हुसैन की मोहब्बत नसीब फरमाए। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। जज़ाकल्लाह। ये रईस रमज़ान इख्तितामी तिलावत करते जल्दी खड़े हो गए, शुरू कर दे। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। ला यस्तवी अस्हाबुन नारि व अस्हाबुल जन्नह, अस्हाबुल जन्नति हुमुल फाइज़ून। लौ अंज़लना हाज़ल कुरआन अला जबलिन लरअयतहु खाशिअन मुतसद्दिअन मिन खशियतिल्लाह व तिलकल अमसालु नदरिबुहा लिन्नासि लअल्लहुम यतफक्करून। वल्लाहु अल्लज़ी ला इलाहा इल्ला हु आलिमुल गैबि वश्शहादा हुवर्रहमानुर रहीम। वल्लाहु अल्लज़ी ला इलाहा इल्ला हु अल-मलिकुल कुद्दूसुस सलामुल मुअमिनुल मुहैमिनुल अज़ीज़ुल जब्बारुल मुतकब्बिर। सुब्हानल्लाहि अम्मा युश्रिकून। वल्लाहुल खालिकुल बारिउल मुसव्विरु लहुल अस्माउल हुस्ना युसब्बिहु लहु मा फिस समावाति वल अर्द व हुवल अज़ीज़ुल हकीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल या अय्युहल काफिरून ला अअबुदु मा तअबुदून वला अंतुम आबिदून मा अअबुदु वला अना आबिदुम मा अबदतुम वला अंतुम आबिदून मा अअबुदु लकुम दीनुकुम वलिय दीन। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद वलम यूलद वलम यकुल लहु कुफुवन अहद। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहु कुफुवन अहद। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहु कुफुवन अहद। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल अऊज़ु बिरब्बिल फलक मिन शर्रि मा खलक व मिन शर्रि गासिकिन इज़ा वक़ब व मिन शर्रि नफ़्फ़ासाति फिल उक़द व मिन शर्रि हासिदिन इज़ा हसद। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल अऊज़ु बिरब्बिन नास मलिकिन नास इलाहिन नास मिन शर्रिल वस्वासिल खन्नास अल्लज़ी युवस्विसु फ़ी सुदूरिन नास मिनल जिन्नति वन नास। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिकि यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इहदिनस सिरातल मुस्तकीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दाल्लीन। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अलिफ लाम मीम। ज़ालिकल किताबु ला रैब फ़ीहि हुदल लिल मुत्तक़ीन अल्लज़ीना युमिनूना बिल गैबि व युक़ीमूनस सलाता व मिम्मा रज़क़नाहुम युनफ़िक़ून। वल्लज़ीना युमिनूना बिमा उन्ज़िला इलैका व मा उन्ज़िला मिन क़ब्लिक व बिल आख़िरति हुम युक़िनून। उलाइका अला हुदम मिन रब्बिहिम व उलाइका हुमुल मुफ़्लिहून। व इलाहुकुम इलाहुन वाहिद ला इलाहा इल्ला हुवर रहमानुर रहीम। इन्न रहमतल्लाहि करीबुम मिनल मुहसिनीन दअवाहुम फ़ीहा सुब्हानकल्लाहुम्मा व तहिय्यतुहुम फ़ीहा सलाम व आखिरु दअवाहुम अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। वमा अर्सलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। मा काना मुहम्मदुन अबा अहदिम मिन रिजालिकुम वलाकिन रसूलुल्लाहि व खातमन नबिय्यीन व कानल्लाहु बिकुल्लि शैइन अलीमा। इन्नल्लाहा व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व बारिक व सल्लिम व सल्लु अलैहि। सुब्हान रब्बिक रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्लाहु अकबर ला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर वलिल्लाहिल हम्द। माशाअल्लाह। दुरूद शरीफ पढ़ लेता हूं। अल्लाहुम्मा सल्लि अला मिन्का सलाम
ربنا آتنا في الآخرة حسنة وقنا عذاب القبر وقنا عذاب الحشر وقنا عذاب الميزان. اے میرے اللہ ہمارے گناہوں کو معاف فرما. اے اللہ ہم سب کی خطاؤں کو درگزر فرما. اے اللہ اس محفل کو اپنے بارگاہ عالی میں قبول و منظور فرما. اے اللہ ہمارے میزبان کی جتنی بھی چاہتے ہیں اے اللہ جو بھی ان کی حاجتیں ہیں اے اللہ سب کو پورا فرما. اے میرا اللہ ہم سب کا خاتمہ ایمان پر فرما. دونوں جہاں کی بھلائی نصیب فرما. اے اللہ جو بیمار ہیں ان کو شفا عطا فرما. جو پریشان ہیں ان کی پریشانی کو دور فرما. اے اللہ اس محفل کو اپنے بارگاہ عالی میں قبول و منظور فرما. اے اللہ اس محفل کی برکت سے ہمیں حضور کی سچی محبت نصیب فرما. صحابہ کرام کی سچی محبت نصیب فرما. اے اللہ ہم سب کا خاتمہ بالخیر فرما. خاتمہ ایمان پر فرما. اے اللہ حسن حسین کی محبت نصیب فرما. اے اللہ ہم سب کو حرمین شریفین کی مقدس حاضری نصیب فرما. حرمین شریفین کی مقدس حاضری نصیب فرما. اے اللہ ہمیں تو مانگنا بھی نہیں آتا. اے اللہ ہمیں بن مانگے عطا فرما. اے اللہ جو مانگ سکے وہ بھی عطا فرما. جو نہ مانگ سکے وہ بھی عطا فرما. اے میرے اللہ قیامت کے دن حضور کی دست شفاعت سے جام کوثر نصیب فرما. آب کوثر نصیب فرما. اے میرے اللہ ہمارے بچوں کو حافظ قرآن بنا. عالم باعمل بنا. مجاہد اسلام بنا. اے میرے اللہ ہمارے لیے دین پہ چلنا آسان فرما. سنتوں پہ چلنے والا بنا. اے میرے اللہ ہر عمل کو اپنے بارگاہ عالی میں قبول و منظور فرما. اے اللہ اس محفل کو اپنے بارگاہ عالی میں قبول و منظور فرما. اے اللہ جو مانگ سکے وہ بھی عطا فرما. جو نہ مانگ سکے وہ بھی عطا فرما. اے اللہ جب اس دنیا سے رخصت ہو تو زباں پر ہو کلمہ لا الہ الا اللہ محمد رسول اللہ وصلی اللہ تعالی علی خیر خلقہ محمد وعلی آلہ واصحابہ اجمعین برحمتک یا ارحم الراحمین.